ਉਹ ਚੌਥਾ ਰਾਮਪੁਰੀਆਂ ਚੋਂ ਆ ਦੋ ਰਾਮਪੁਰੀ ਇੱਕ ਰਾਮਪੁਰੀ ਹੋਰ ਇਹ ਕਿਹੜਾ ਵਾ? ਇੱਕ ਹੋਰ ਰਾਮਪੁਰੀ ਇਹ ਇੱਥੇ ਚਲੇ ਗਏ ਆ ਇਹ ਕਿਹੜਾ ਬਣ? ਆ ਰਾਮਪੁਰੀ बैठे ਇਹ ਦੋਵੇਂ आके गोल्डन पट्ठे बैठे आ फिर टैडियों के दाद अगे सलारे मादी आ भी सलारा दाद आ गोल्डन चुना पट्ठा आ टैडी पट्ठे लटकी हुई है वो पिछे भी टैडी बैठा है वो भी टैडी माता है लाल अखा दे गोल्डन नर बैठा है मादी है गोल्डन की मियां नज़ीर साहब वाला ब्लड है पट्ठा एक बैठा है सरारे कबूतर बैठे हैं ਇਹ ਪੰਛੀ ਹੈ ਇਹ ਸਾਹਮਣੇ ਜਿਹੜਾ मोतियां वाली मादी है